नमस्कार प्रणाम। हम अरविंद अकेला कल्लू और आप लोग के बतावत हमके बहुत खुशी हो रहा बा कि हमार बहुत ही प्यारा फिल्म जो ना फिल्म के नाम है शुभ घड़ी आयो। आयो रे आयो रे आयो रे शुभ घड़ी आयो। तो शुभ घड़ी आयो बहुत लंबे समय के बाद आप सबके नज़दीकी सिनेमा घर में रिलीज हो चुकल बा। पूरा बिहार, यूपी, झारखंड एक साथ वो फिल्म रिलीज भइल बा। तो आप लोग से निवेदन बा कि देखिए सिनेमा होला, सिनेमा हॉल खातिर तो आप लोग अपने नज़दीकी सिनेमा घर में जाए लोग, वो भी पूरा परिवार के साथ जाए लोग। अब आप लोग कब लोग कि हम पूरा परिवार के साथ कहाँ कहते नहीं, तो आप लोग बतावल चाहते नहीं कि फुल पारिवारिक, फुल कॉमेडी, फुल रोमांस और एक संदेश भरा फिल्म बा। हर फिल्म के एगो उद्देश्य होला कि कुछ न कुछ मैसेज पहुँचाई। तो मैं संदेश बहुत सारा बा। अब हम ही तना कहब कि अगर कहानी बता दे तो सस्पेंस खोल जी और फिल्म सिनेमा हॉल में देखे में मजा ना आई। आप लोग जाए लोग और वो फिल्म के देखी लोग। और ओकर एगो लाइन हमके याद बा कि हंस के घर में कौआ कैसे पैदा हो गई। तो हमारा घरे वो लड़का कैसे पैदा भइल बा, यही के कहानी बा। डायरेक्टर बानी चंदन उपाध्याय जी और प्रोड्यूसर बानी अभिषेक सर और राइटर बानी आशुतोष जी। और ये फिल्म में हमारे साथ बानी भोजपुरी की बहुत ही प्यारी अभिनेत्री, बहुत ही पॉपुलर एक्ट्रेस अक्षरा सिंह जी। और भोजपुरी के बहुत सारा कलाकार हैं, जैसे विनोद मिश्रा जी, BIB विजेंद्र सिंह जी। अब नाम दरद आप लोग सिनेमा हॉल में जाएं और आप लोग देखी लोग, आप लोग काफ़ी मजा आई। मुन्ना सिंह जी, कौशल भैया, बहुत सारा लोग बानी। म्यूजिक दिले बानी ओम झा जी। तो हमारा उम्मीद ना पूरा विश्वास बा कि बहुत लंबे समय के बाद हमारी फिल्म सिनेमा हॉल में आई बा। तो आप लोग देखी लोग और ये सिनेमा के यानी कि शुभ घड़ी आयो भोजपुरी के अब अच्छा शुभ घड़ी शुभ दिन आ रहा बा। तो सिनेमा के देखी लोग और अपन ढेर सारा प्यार भर भर के दी लोग। यूट्यूब और टीवी के इंतजार मत कर लोग, सिनेमा हॉल में जाके देखे लोग। शुभ घड़ी आयो। धन्यवाद।